कई बार के हो है माँ, भय का भूत हो जा। आप ही मन में जचा लिया भई या बात न्यू है। हाँ। तो बेरा है के है कि बाळकपण में कई बार नींद ना आंती, तो आजकल तो बाळक फोन फाना में लागे रहे, कौन कहाणी सुणावे है। हाँ। तो मेरी दादी सुणाया करती। तो भाई पहले के होया करता, ये ऊँट घोड़े, रियल बात है या भाई, इसकी गाम में देखेड़ी सुणेड़ी। भाई पहले गाड़ी घोड़े होया करते, तो बस बस चाल्या ना करती। तो एक आदमी अपणे खेत में वो बणा रह्या भाई झोपड़ी, हाँ। तो फूस की झोपड़ी थी आन्नी की। तो वो उठै अपणी हांडी धर रह्या भाई, होक्का पीवै अर सारा दिन चिड़िया उड़ावै भाई, बाजरे की रुखाळी करै। ते भई राह चालता पाणी कित पीवै, गर्मी का टेम था। हाँ। तो एक बाबा आके नू बोल्या, भाई मन्नै भी पाणी दे दे, मैं भी पाणी पीऊंगा। तो भाई उसने पाणी मांग लिया, उस पै पी लिया। तो पाणी पिया पछे वो बाबा आराम करण लाग्या, दोफारी का टाइम था, लांबा चाल्या आवै था। भाई मैं दोफारी दोफारी आराम कर ली। इतनी देर में भाई झोपड़ी ने देख के आगले राहगीर फेर आगे, बोले, भाई पाणी पियाइए। भाई पाणी का के पीसा लाग गए? वो बोले, भाई बैठ जाओ, पाणी पी ल्यो। बैठ गए। बोले, भाई कित जाओ, नू तो पूछ लिया करै। बोले, आगले गाम में सांग हो है। वो कोई गुआंढी थे भाई, आगले गाम के थे। बोले, सांग हो है। तो उसने, जो खेत का मालिक था, उसने सांग देखण का शौक था। वो बोले, चाल तो मैं भी पड़ता, पर के करूं, आड़ै भाई कोई कोनी, चिड़िया चाड़िया अर भाई खेत में 70 चीज पड़ी है, झोपड़ी में मैं तो कोनी जा पाऊं। बोल्या चिड़िया, तो वो बाबा न्यू बोल्या, भाई तेरा जी करे तो बच्चा मैं आराम करूंगा दोफारी में, शाम नै चालूंगा। तो तू नू कर, अक भाई तू जा यार, चिड़िया मैं उड़ा द्यूंगा। फिर बाबा नू बोल्या, चिड़िया तो भाई मैं उड़ा द्यूंगा, तू जा आ। तो वो उसने सांग देखण का शौक था, पहले टीवी टावी की तो ये मतलब फोन फान होया करते, ये सांग सूंग आया करते। तो भाई वो सांग देखण चल्या गया। तो बाबा पिया करता सुल्फा की बीड़ी। तो वो उसतै तमाखू बता के गया था, भई बाबा या चिलम धरी है, यो तमाखू धरया है। तो बाबा ने तमाखू भर ली अर चिलम भर ली, उसमें सुल्फा धरणा था, वो धर के अर पी के बीड़ी रे। बाबा तो सो गया, किमे तो हारेड़ा था, किमे भाई बीड़ी पी ली, नशा हो गया। नशे में सो गया। तो जिस तरह वो पतंगा था, हवा का झोंका आया और वो पतंगा, पानी का वो झोपड़ी थी, और वही पतंगा था, वो आग लाग गई। आग लाग गई तो बाबा तो नशा में था, कित उकाबा वो था, वो एकदम पड़ी, वो जळ के मह मर गया, के हाथी घोड़े लागा भी जळ के आना। तो वही पड़ोसी भाजे, भाई जो दो एक किल्ले और झोपड़ी थी, बोल्या देख्या तो आके भाई आदमी जो खेत का मालिक था, उनने तो सोची, उनने के बेरा कोई और भी है। हाँ। उनने सोची भाई फलाणा तो भाई नू नू जळ के मर गया, गाम में बेरा पाट गया, उनका घर क्यां ने बेरा पाट गया। भाई उसमें तो भूंडी बनेगी, दाग भी कोनी आया, वो तो खेत में ही जळ के मर गया, बेमौत मर गया, जवान आदमी भाई। तो कई बै नू कह दिया करे भाई, बतलाण लाग रही। सांझ ने वह सांग पूरा हो गया 5 बजे सी, तो भाई आधे घंटा आण में लाग्या, 5:30 बजे जैसे हुआ, जिस तरह उल्टे आए ना, तो उसने देख्या भई मेरी झोपड़ी तो जळी पड़ी है। तो आगली झोपड़ी दो एक किल्ले दूर थी, उन तो पूछण लाग गया। पूछण गया ना तो वो उस्से का जिक्र कर रहे थे, भाई नू मरया, न्यू मरया। तो जिस तरह उसने आवाज बोल मारया तो वो आवाज पिछाण गए। वह तो नू सोचे, यो तो बेमौत मरया था और इसकी तो गति कोन्या हुई, ये तो यो आ गया। तो भाई फिर जिस तरह भाज लिए वो दोनों देख के, तो उनमें तो एक तो भाज लिया और दूसरा उसका मतलब उसने पकड़ लिया। पकड़ क्यों लिया कि भई मैं नू बूझूंगा, मेरा घरां, भाई मेरे खेत में कुकर आग लाग गई, भाई के होया तो कुकर भाई, उसका के होया, जो पकड़या था ना, उसने सोची भूत है। चिपट गया तेरे तो। चिपट गया, उसका काळजा पाट गया। काळजा पाट गया तो वो उठे मर गया। तो वो जो भाज के गया था, उसने गाम में जाके न्यू कह दी, भाई मैं तो भाज आया, अर नू नू तो फलाणा का छोरा तो भूत बन गया, और उसके भाई मेरे साथ था, उसका चिपट गया, वो तो मर गया। भाई साची में गांव आळे आए, देख्या तो भाई साची में ही मर गया है, तो भाई फूक दिया। या बात उसका घरां भी पूग गई, जो मरया था उसका घरां पूग गई, भाई नू नू म्हारा तो जिंद बन गया, गाम में तो बात फैले जाया करे। तो उसकी घरआली ने सोची, भाई साखे हो गए, तो आके उसने घरां रुक्का मारया। तो उसने तो सुनेड़ी थी, भाई मेरा आदमी भाई नू नू भाई भूत बन गया। उसने के करया, भाज के सांकळ बंद कर ली। उसने सुक्का आला किमे घर में बाहर पाया, वो ले गया। भाई कमरे के कुआड़ बंद कर दिए थे उसने। जिस तरह ये भाई ले गया और वो के करया, भाई जो भी कोई गाम में देखा, वो उसके डले मारे, भूत आ गया, भूत आ गया। भाई वो भुतास गया भूखा, के करे फिर वो उल्टा बाजरा में जा बड़या कि झोपड़ी तो उसकी जल ली थी। तो भाई गाम में सारे नू कह, भाई वो तो मर गया, और भाई वो तो, उसकी तो गति कोनी हुई, के करां, बामण बूमण बिठावां, पाठ करवा ल्यां, भाई उसकी आत्मा ने शांति बन जा। फिर इतनी देर में एक पुलिसिया आ गया। वो नू बोल्या, है किसे भूत हों थे, चल मैं देखूंगा। तो भाई सभी सोच्या करें भाई कित भूत होंगे, पर वो गया बाजरे धोरे, बाजरे धोरे गया, उसने रुक्का मारया, बोल्या, कोई है तो बाहर आओ। वो नू बोल्या, मैं आया। उसने सोची, भाई पुलिसिया आवै सै, भाई बेरा पाट गया, दूर तै देख लिया घोड़ा आला, और भाई पुलिसिया आया, मैं इसने सारी सच्चाई बता दूं तो यो मेरा बचाव कर देगा। वो नू बोल्या, मैं आया। और जिस तरह वो बाजरा हाल्या ने, तो वो घोड़ा पै आया था। तो घोड़ा पहले के होया करते, खुट्टे तो भाई राहगीर होया करते कि जगह जगह हो, तो एक कील होया करती, वा गाड़ के घोड़ा बांध राख्या था उसने। वो जिस तरह उसने नू सोची भूत आवै, भाई वो तो डर गया, क्यों गांव वाले पे तो सुनेड़ी थी। और भाई वो बिना भाज लिया, और भाज कर घोड़े पे बैठ कर वो कील काढ़नी तो याद रही ना। और भाई जिस तरह देखा बाजरा तो हाल्या आण लाग रहा तेरे कानी, भाज ले, तन्ने तो यो खागा। वो पुलिसिये के भी मन में, जिस तरह वो घोड़ा चाल्या ने, तो भाई चालेगा घोड़ा तो खुट्टा तो पाड़ ले, घोड़ा तो सब ने पाड़ ले। तो वा कील थी लोह की, वा भाई रस्सी के गेली थी, तो वा फिर भाई टांगां में तो घोड़ा का एक बार तो नीना लाग जा, उसका पुलिसिये का एक बार नीना लाग जा। तो पुलिसिया भाई नू सोची, साचे में तू तो पकड़ लिया, भूत तेरा तो कदे नीना मारे है, कदे नीना मारे है। वो पुलिसिये की भाई कसूती लाल टांग बना दी उस कील ने, और पुलिसिया का माए उतर माए घूम दिया, उसका लैटरिन लिकड़ गया। अक भाई देख, आज तो तू पकड़ लिया भूत ने। और जब जाके भाई के करया, बोल्या, मन्ने तो आज हुंडी बन गई मेरे में तो। अक भाई नू नू मेरे भी गेल हो लिया। इतनी देर में गाम आळां ने कट्ठा करया, भी कट्ठा करके गाम में सब ने सेधण लग गया यो तो। और भाई चंदा कट्ठा करके कोई हवन वगैरह करवा दे इसका, जिससे के होगा इसकी आत्मा ने शांति भाई मिल जाएगी, भाई पाठ पूठ करवावांगे तो। तो गाम ने सारे बतलाण लाग गए। तो या बात वो भी किते कोड़ा लाग गया, सुना था क्यों भाई, मौका लगा था किते तो कोई टूक ठा लिया था, भूखा तिसाया पड़ा था। तो उसने बेरा पाट गया कि भाई कल तो 101 बामण बिठाए जांगे और फलानी जगह बिठावांगे, गाम सारा कट्ठा होगा। तो रात ने के करया, पीपल पर चढ़ के बैठ गया, भाई मैं भी देखूंगा कुकर के है। तो जिस तरह वो 101 बामणां का खाणा रोटी प्रबंध करया उनका, भाई पहले तो बामण जिमाए जुमुए जावे, भाई उसने के करया, भूखा था वो कई दिन का, उस पर डटया कोनी गया, और भाई उसने पेड़ पर तो उतर गया वो नीचे, और वो भोजन पे भाई जो रोटी थी बामणां की उस पर टूट पड़या। तो एकदम सारा गांव देख के भाज लिया, यो तो अड़े भी आ गया भाई भूत। पीपल में आ गया भाई, पीपल में भूत होया करे, बात तो सदाए सुणने में आई। तो भाई उनने सपट्टा मारया गांव वाल्यां ने, बामणां ने नू ना बेरा था, यो वो है जिसके हम पाठ करां हां। हाँ। क्योंकि पहले के फोन फोटो थोड़ी होया करते थे। वो तो अपना दाऊ मस्ती में भाई करे, आवा ना भाई रोटी राटी खाण लाग रही। बोले, एक बात बता भाई, जिस तरह तू आया और ये सारे कुकर भाज लिए? बोले, ये नू भाज लिए, जिसका तुम पाठ करो हो ना, वो मैं। अरे बोले, ये मन्ने भूत समझ रहे हैं। फिर उसने बताई भी मेरी कहानी, मैं नू नू भाई सांग देखण चला गया था, वो बाबा जल गया, इन मैं मरया सोच लिया। अभी अगली कहानी बताई, वो मैं उसने बूझण लाग गया, उसका धक्का तो दिल पाट गया। भाई आगे वो पुलिसिया था, वो उसमें न्यू बनी। हाँ, तो भाई उसने बताई अपनी सच्चाई। फिर वो गाम इकट्ठा करया, बोला, क्यों डरो बावली बुच्चो, यो तो जिंदा सै। तो के हो है, कई बार हमार में भय का भी भूत हो जाया करे। तो थोड़ा दिल रखना चाहिए, थोड़ा भय ते कंट्रोल करना चाहिए।